मन। हाँ। अरे तैं जिंदा हवस, अउ ए हाल में हस, तोला कहाँ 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 नी खोजेंव, ए गली ले ओ गली, ओ शहर ओ टाउन, कहाँ कहाँ नी खोजेंव सुमन। जानत हस, तोला मार के घर से निकाल देंव, गाली गलौज आनी बानी के, ओतका तो छोड़, तोर कका ला भी बेइज्जत करके बेचारा मर गे, मोर खातिर मर गे। मैं अतकी गलती करे हंव ना, गलती के कोई क्षमा नहीं है। जानत हस सुमन, ए सुमन, तोला देखिहंव कहिके दोबारा मोर आस नहीं रहिस, लेकिन आज तोला देख डारेंव। ए संसार में जरूर भगवान है। ए सुमन। हाँ जी। मैं तो माफी के लायक नहीं हंव, लेकिन फिर भी सॉरी सुमन। मैं तुमन ला काय कहां जी, मोरो कुछ गलती नहीं होही, त ते सब कहत हव। अउ एक बताओ, तुमन जब इतना समझत हव, का उसना रहतीस, त तुमन जन जन भटकत हो तो खोजत कथा, मैं कइसे रहेंव तेला तुमन आज देखे हव? ते जो बात कहत हस, तोरो बात सही है, सुनत हस, ज्यादा तो तोला नहीं कहंव, गलतीदार तो मैं हंव सुमन। हो सकत है तो तोर पाँव पर के तोला माफी मांगत हंव, मोला माफ कर दे सुमन। मोर काबर माफी मांगत हस जी? ते मोर संग चल, तोला कभी अइसने दुख नहीं दंव, जइसने ये करे हंव। एक बार कनवा लाठी ला गंवाथे, दोबारा नहीं गंवाय। जानत हस, तोला अच्छा से रखहूं, तोला प्यार दूं अउ रानी के जइसे रखहूं। देखा जी, मैं तुंहर घर तो नहीं जांव, काबर जानथा? हाँ। तुमन तो मोला कसम दे हा, वो दिन ला भुला दे। ठीक है, मोर घर नहीं जास, ठीक है। ते जहाँ भी रहूं कबे ना, तोला वहाँ रखहूं। अगर यहीं कहत हस तो यहींचे रखहूं। हाँ, लेकिन मैं कोटवारिन कोटवार घर रहूं करके आज तुमन वो दिन निकाले रहा, वो दिन ले वही मन तो मोर सहारा बने रहिस। ठीक है, कोटवार कोटवारिन भगवान के स्वरूप है मोर बर। मैं ओमन संग बात करत हंव, मैं भी यहींचे रहूं, ते जहाँ रहबे मैं वहाँ रहूं। सुनत हस कोटवारी? हाँ। सुमन हर जो गलती मैं करे रहेंव ते तो जानत हस। हाँ। वो गलती ला मैं माफी मांगे, सुमन मोला माफ कर दिस, अइसी गलती नहीं करंव। हाँ। लेकिन वो मोर घर नहीं जांव बोलत हे, तो यहींचे रहूं कहत हे, तो महूं यहींचे रहूं। हाँ। कोई आप मन ला दिक्कत होत हे? नहीं, हमला तो कोनो दिक्कत नहीं। आप मन चिंता नहीं करे, जो भी खर्चा होही मैं उठाहूं। हाँ सर। ठीक है ना? हाँ। ठीक है। ए सुमन, हाँ। अब मैं कोटवार कोटवारिन ले बोल चुके हंव, महूं यहींचे रहूं। हाँ जी। कोटवार, लइका धरो। ए सुमन, तोर संग बात नहीं करत रहेंव, कइसे लगत हे मोला, कइसे दिन कटत दिस, रात कटत दिस, जानत हस? अरे जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन नहीं गुजरता, रात नहीं होती, दिन नहीं गुजरता, रात नहीं होती, नहीं लगता दिल तेरे बिना, नहीं लगता दिल तेरे बिना, नहीं लगता दिल तेरे बिना, नहीं लगता दिल तेरे बिना। ए कोटवारी। काय जी? आई, देखत हस, सरपंच हे ना? एती आ। हाँ। सुबह से निकले हे, शाम होगे, शाम होए के बाद में फिर सुबह होगे, आए नहीं हे। तेकर ले ना, मैं कोटवार इहाँ जात हंव, पता करत हंव सरपंच कइसे नहीं आत हे। ए कोटवार! अरे मेरे कतको बेरा घर में सुख शांति से रहे। कोटवार! देख तो जाता वो। हाँ। ए साढ़ू, आव, घर आव, आव। ए, तोर भांटो ला पानी बना दे रे। जानत हे। ये आव साढ़ू घर, ये तो कुर्सी में बैठे हो, आव। पानी बना दे ना रे तोर भाटो ला रे। आई, तुमन कोन हो? कोन हरे हो के तुम? ते कोन हस? आई? ते कोन हस? मैं हा कोटवालिन हूँ। कोटवालिन हस? हाँ। कोटवार कहाँ हे? काबर हे? कोटवार से मोर काम हे, भेज। काय काम हे? कहीं काम रहे, मैं बोलत हों ना, कोटवार ला भेज करके, कोटवार ला भेज। आई, हमर कोटवार ह नहीं हे घर में। का काम हे, मोला बोल दे। ये सुबह सुबह ले कहाँ जाही ये ठंडा में? आई, कोनो जाए ना। का काम हे, बता ना वो। आई, मोर से बनही का काम हे, तेला बता। तोर से नी बने, नी बने, नी बने, कोटवार से ही बनही, कोटवार ला भेज। 2 मिनट जगह रुके ना। ये, आ तो एती आ। आई। का हो गे रे? हमर मुहाटी में, आई, लंगोड़ी एक झन हे, गाँव के टोनहीन बराबर दिखत हे वो। ए दादा रे। हाँ। आई, तोला पूछत रहिसे, तो मैं केहेंव, हम कोटवार घर में नहीं हे। ओकर का भरोसा दाई? आई? देखे, देखत हव? ए भांचा, तोर ससुर मरही कले बेटा, कोटवार नी बनबे। काबर बताओं? देख, घर में रह, घर ले निकलबे, त घर के डौकी नरियाथे, अउ घर भीतरी ला बेलबे, त पर के डौकी नरियाथे। तो कैसे करों ले बता, कैसे करबे? त कैसे कहिस रे? मोर से नी बनी, तोरे से बनी। काय मोहनी दे हस तो दई। आई, ओकरे बर मैं ह तोला शक करथों, वो नीचा में नी करथे। तोर करा बने के लाग रतिस त तोर करा बना डारतिस, हमरेच करा बनही। देखे में जानते नहीं। आई। ले मैं काय तो बना के आ। दुरिहा ले गोठियाबे, तीर में नी अटक जाबे, लड्डू सही। ए, ता, ले ते देखा था। ले नानी देखा तू। ये हे बसंती वो, नमस्ते। नमस्ते। आज मोला बने लागिस हे। महूँ ला बने लागिस हे वो। ये दे। चल ये बता। रात हो। इला चिन्हत हस कोन हे हर वो? इहर तो रायपुर के सरपंच के डौकी हे रे। ये दाई, ये बुड़गी बुला छा रे वो। ये जानत हे दाई। ये तो, ते चुपे चाप रहन नहीं सकत। आई, तब बोले दाई, ओतका सुंदर हमर सरपंचिन, आई लोधो बायलर ला लाने हे वो। आई। काबर उसने लबर लबर गोठियात हस, सुंदर ही के ले 12 के हर 14 हो जाही रे। उड़िया कहीं पास ही, लेकिन से कहूँ तो हेटा नहीं जान मार हो। दुरिहा ले गोठियाबे त ओकर कोई भरोसा नहीं हे। ऐ? रात हो। ये तो भैया हमर 100 रुपया इनाम दे हे अउ दुली गीत कहत हे, भांचा लोकनाथ, दुली दुला मन ला ते जानथस। गाबो, गाबो। हाँ, कैसे कहत हस वो? सरपंच ला ते लेके आए हस? मैं लेके आए हूँ। सरपंच कहाँ हे, एला बता। वो तो चल दिस ने। नहीं गए हे। चल दिस ने। नहीं गए हे, कहे ना? चल दे हे वो। घर में हे, बुला। ए, बरकसी। अरे, जब घर में हे कहत हों ना, तो घर में हे। नहीं गए हे घर वो। तो तोरेच घर में होही। नहीं गए हे, कहे ना, अंदर में हे, चल खोल, ठेका ला निकाल। नहीं हे वो। देख, मोर गुस्सा ला मत बढ़ा, बता देत हँव। काय कथे वो? आ तो काय कथे, काय, काय नहीं पता मोला। ए, ए कोटवार। काय हे? मोला बता काय हे? ए, हो, हो, हो। सारे, सारे। हमर घर में आके रोगी, बेरी नहीं तो हमर घर में आके ते ए, कोटवार, समझा के रख तोर डौकिया। हो, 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 हो। मोर से चढ़ के बात मत कर, कोनो तेला अभी अच्छी तरीके से जाने नहीं हे, समझे? अरे, हाँ वो, हमर घर के ला कमजोर समझ के मुड़ी में चढ़ बैठा था दाई। कैसे कर बे, घूम कर कैसे कर? बड़े ते डंका नहीं नाच का वो। अते हैं का? मोर से सोच समझ के बात करबे। समझा दे। ए कोटवार, समझा। समझा दे। जान सहित मार दूँ होई हेला। 1 मिनट, 1 मिनट, 1 मिनट। एक काम करो, एती आ तो, ते ए मेर खड़े हो, ते इहाँ आ तो, ओ दे देखे बर मोर साढ़ू घलो आगे ने आँखी मारत हे। एक काम करो, तुमन दूनों मैदान में खड़े हो गव ने, अपन अपन तोलगी ला मार लव अउ शुरू करो, मैं मेर बैठ के देखत हँव। काय ला देखत हस? ऐ? अरे लबलबी डौकी एक कनी चुप रहते त नी बनतीस रे। तोला दबाई मैं कुछ नहीं जानों। सरपंच कहाँ हे? जल्दी बता, नहीं तो तोर खैर नहीं रखों मैं। महूँ ला, तोर डौका ला ते जान। जानबे, ओहर मोर डौका हे त मैं जानहूँ। ते लेके कब आए? ते लेके आए हस? अउ 2 दिन हो गे इसने घर नइ गे, समझे? त हमन काय करबो? तोर डौका घर नइ गे। तोर जुबान चुप कर। ते चल हमर घर ले निकल चल। एक कनी चुपचाप रह ना रे। मोला धर तो। हाँ, तोला यहाँ बाकी नहीं चिपक तू ना। महूँ दलदलहीन के मलमलहीन नइ हँव। अरे, अगर मैं तोला दिखाहूँ ना, मैं रायपुर वाली हँव, रायपुर वाली, समझे? तो रायपुर वाली तो किसे मुड़ी में चढ़ के नाचबे? चाहा ना, तो तोला इसी वक्त ही मिटा सकत हँव मैं। हाँ। जिंदा दफना दिहूँ तोला मैं। महूँ ला नानमुन नी समझ, इहाँ बाकी चिपकोल दिहूँ महूँ हा। ओ दिखत हे कोन चिया टाइप के तेला। नइ हे वो, मान जा। नइ हे, मैं नइ जानँव। चुपचाप दरवाजा खोल। नइ खोलन। नइ खोलस? हमर पैर काला काय करबे? हमन नइ खोलन, नइ वो। हाँ हो। ले तो किसे करबे? अब मोर ताकत दिखा। ए, देखा था। ए, सरपंच! ए, बाबा रे। काय करत हस? काला रे, ते कइसे पकड़त हस? ते इहाँ का करत हस? का करन आए हँव, नइ जानत हस? तोला मैं जल्दी आबे करके बोले हँव, त ते इहाँ 2 दिन ले रह गेस ना। गाड़ी पंचर होगे त कइसे करँव? गाड़ी पंचर होगे त बनवा नइ सके। कोटवार ला बोले रहेंव, नइ बने त मैं का करँव? का हे कोटवार? पंचर काबर नइ बनाय गाड़ी ला कर? गाड़ी ला वो मोटरसाइकिल दुकान में छोड़ दे हँव, नीच बनाइस हे। त 2 दिन ले नइ बनाय हे ओहर। जब गाड़ी ही नइ बनिस त मोला फोन लगाते, मैं गाड़ी भेजतेंव। फोन बिगड़ गे हे मोर। त कोटवार के तो फोन हे ना। कोटवार के फोन का हे त मैं का जानँव? ए सरपंच, सुन तो। काय जी? तोर देह में लहुरा कतनी हे ने? बोलत हे रे, बोलत हे। डौकी पीला होगे तोर कालर धर दिस ने, ओते चुपे चाप देखत हस। नहीं, बने बात ला एक ठो गौर करे हस। छी। रातो ते मोर कालर कइसे पकड़े? ते इहाँ 2 दिन ले रहे त मोला गुस्सा लगही नहीं? गुस्सा लगही त डौका के कालर पकड़े? ते ये बता, ए नौकरानी के संग में ते कइसे अंदर में घुसे हस? ए, नौकरानी कहत हे, आज होथों, ए नौकरानी नहीं हे, ए मोर घरवाली हे, सरपंचिन हे। का? सरपंचिन हे। ये तोर सरपंचिन हे? हाँ, मोर सरपंचिन हे। तो नौकरानी कोन हरे? नौकरानी नहीं होय, सरपंचिन हे, घरवाली। अउ ओकर गोदी में लइका हे कोन हे? वो मोर लइका हे। तोर लइका भी हे? हाँ। अउ ते मोला झूठ बोल के लाए हस? का कह के झूठ बोले? का कह के झूठ बोले कि घर में नौकरानी हे करके बोले, फिर बोले हस मोला? तोला शादी करके लानहूँ केहेंव, तुम्हर चाबीस पैसा में बेच के आने हँव तुम्हर ला। ए सरपंच, आय? मैं तो कहेच रहेंव, हैं? घर में एक ठन नौकरानी सरपंच हर राखे हे, कहे रहेंव। हाँ। तोर जुबान ला संभाल के बात कर कोटवार, बता देथँव। अभी तोर मेछा ल फुदक के नींद दिहूँ मैं हा। त संभाले नइ हो त कइसे तुम्हर कोदा पाए का बोले हस ते हा? का बोले हस ते हा रायपुर में? ओकर घर में एक झन नौकरानी हे करके बोले हस कि नइ बोले हस? एक झन राखे हे तो कहे हँव। तो नौकरानी कहे हस नहीं? हाँ, तो लेकिन राखे हे कहे हँव नहीं। नौकरानी कहे हस नहीं, तेला बता। नौकरानी कहे हँव, लेकिन राखे हे कहे हँव। हाँ, तो राखे हे ओकर डौकी के थोड़ी बता हस मोला ते। हाँ, तो मैं ओकर डौकी हे तेला महूँ थोड़ी जानत हँव। मैं तो ओकर घरवाली हे कहत रहेंव। तोर तो मजा ल बताहूँ कोटवार, देखबे। ओ जो होगे सो होगे, अब चल घर चल। मैं नहीं जाऊँ। चल बोले ना। मैं नहीं जाऊँ। देख मोर गुस्सा ल मत बढ़ा। गुस्सा मत बढ़ा, मोला गुस्सा तो नहीं बढ़ा। काय करबे? काय करबे कहत हे? ए सरपंच। वो तो रे घोच घोच। का कहत हे? का कर डारबे रे मोर, का कर डारबे रे बेटा कहत हे? का करत हे? अच्छा बनी, अच्छा बनी। आओ मार। का कर देखे? ते मोर ऊपर हाथ उठाथे सरपंच? हाँ। अब मोर गुस्सा बढ़ गे। मैं तोला कोन हँव तेला मैं देखाहूँ। ते काला देखाबे? काला देखाहूँ, देखत रह। हाथ उठाथस त मजा नइ आथे कहत हे। हाँ। लात ला घलो उठा कहत हे। ते मोला हाथ उठाथे सरपंच? हाँ। देखबे, अगर मैं तोला खून के आंसू नइ रुलाहूँ ना, हाँ, तो मैं रायपुर वाली लड़की रहूँ। हाँ, देखा जाए। का कर लेबे, देख लेबो। देखे वो, आई, देखे। मैं कहत रहेंव, आई, रामायण ल मढ़ाबो, मढ़ाबो, मढ़ाबो कहत रहेंव, मढ़ा डारे तो बन जाए रहितिस। आई, महाभारत ल घुआ के मढ़ा डारे हते। मरे न होगे रे, चल भागबो रे। आज बे चलो, चलो, हमन ढाबा में खा के आएंगे, चलो। हेलो, हाँ भैया, हाँ थोड़ा जल्दी आओ तो ना, मेरे को ना बहुत दिक्कत हो गई है। हाँ आओ भैया, जल्दी से आओ। ठीक है। हेलो भैया, क्या है? नमस्ते भैया। खुश रहो, खुश रहो। नमस्ते। खुश रहो भाई। भैया। हाँ, बताओ। सरपंच जो है ना, हाँ। उसका ना पहले से शादी हो गया है, मेरे को ना झूठ बोल के लाया भैया। शादी हो गया है? हाँ, बहुत, बहुत, बहुत मारे हैं मेरे को, कोटवाल मारी। गलत काम है छोटे। कोटवाल मारा है, कोटवाली, बहुत गलत है। सरपंच, सरपंचिन सभी जने ना मेरे को ना बहुत मारे हैं भैया। सरपंच! हम बुलवा रहे हैं बदला चुकाने के लिए। हमारा बहन के तुमने हाथ उठाया है ना, मैं पहले से चेताया था इसीलिए। सुनो ना भैया, हाँ। उसका ना एक छोटी सी बच्ची भी है। बच्ची भी है? हाँ। बहिना, तब तो अच्छा होगा, तुम चिंता मत कर। भैया, मेरे को ना उनको बदला लेना है और घूंट के आंसू रुलाना है भैया मेरे को। ठीक है बहिना, हम दोनों भाई हैं ना, काहे तू रोते हो? भैया। हाँ, बताओ। मैं सरपंच के लिए अकेला काफी हूँ। नहीं, नहीं, सर, नहीं, नहीं। ये लोग दो आदमी हैं, तेरे को मार देंगे। जाएंगे तो दोनों भी साथ में जाएंगे। दोनों हो जाएंगे। आओ। ठीक है, चलो। छोटे, बच्ची को किडनैप कर लेते हैं। हाँ। उसके बाद सरपंच कैसे हमारे मुट्ठी में नहीं आएगा? आएगा, जरूर आएगा। ठीक है, चल फिर। ठीक है भैया। हाँ। हम लोग दोनों भाई आते हैं। ठीक है भैया, जल्दी करना, लेकिन जल्दी। ठीक, ठीक। आ गो रे घर के माँ। सरपंच। हाँ जी। मैं तो पूरा यहाँ के हाथ ले खा दाएं। मोरो हर एकदम उटुस पुटुस लागत हे। झुमरा लाग गे हे मोला। ये दादा ले। हाँ? 10 ना 10 निकाल रे, सुतबो रे। हाँ। हेलो। हाँ, सरपंच श्रीमती जानकी वांग और पति मुरली वांग, इनके तरफ से 101 रुपए का सादर सप्रेम भेंट और उनकी फरमाइश है एक संबलपुरी गीत। ठीक है, बस 2 मिनट, उसके बाद आपकी फरमाइश पूरी कर देंगे। चल, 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 बने दसना कर। ले तू। हाँ। सरपंच जी, नोनी लगे बहिनी, सुताहूँ मैं। ले, सुतो। सुत जा ना रे। सुत जा बेटी, मैं एकर बर गाना गा दंव का रे? हाव, गा दे। ओम जय बुड़गी छेरी, मैया जय बुड़गी छेरी, पीपर डारा ला खा के, पीपर डारा ला खा के, हागे लेड़ी लेड़ी। ओम जय बुड़गी। हाँ वो, आई, ते उसने गाना ला गाबे तो कति लइका हर सुतही वो, डर के मारे ओहर तो अउ रोही। हाँ? आई? ए, हाँ ले तने नी गाँव रे, चुपचाप सुत जा। हाँ ले सुत। तहूँ चुपचाप सुत। हाँ ले ना सुत वो। ते तो सुत रे। ते मोर तीर में सुतथस तो मोला बने नींद पड़थे। छी। अरे छोटे। हाँ भैया। यही मकान है ना उनका? हाँ, यही तो है भैया। अरे, ये रास्ता किधर से है? अरे छोटे। हाँ। चल, बाउंड्री पार कर लेते हैं। हाँ भैया। मैं जैसे जाऊंगा वैसे आना तुम भी। हाँ, ठीक है। आओ। छोटे। हाँ। जल्दी भाग जाते हैं, ये लोग जाग जाएंगे। आओ। आई दाई, चल छारा ला दे देथों। अड़कड़ के पथना ल हेर देबे कोटवार कथों, अंगना के पथरा मन ल हपट के अभीचेच गिर जात रे, मर जा रथे, पट ले, जान डारथे। ए दाई। ए वो! आई, सबो दिन रात दिन इसने सुतही, 1 मिनट एला छोड़ के जाहूं, त इसने करही। आई, उठ ना वो! ए सुखरू! ए दाई, उठ ना वो! उठ के दिया। आई, ए दाई, लइका हा वो? आई, लइका हा कहाँ गे? आई, काला मैं का जानों रे? देख ना, दसना में होही। बने चेत ना, लइका हा कहाँ हे, तेला बता तैं हा। आई। अरे डौकी सुतन घलो नइ दे। का वो गाँव की, कहाँ हे लइका, ले तो बता। कहाँ कौन लगिस हो? हाँ। हाँ, वही में लटके होही लइका झर्रादार बने। त कहाँ गे रे? संगत में तो सुते रही। त सरपंचिन ला पूछ के आथों मैं, लेगे होही लइका ला त। ओई चा, कहाँ जाही लइका ला, ओई चा तो लिही। सरपंचिन। आई भेले भेले कोन आ गे? उठ ना वो, बेरा हो गे। कतक झन ला सुते रही तई, लाज घलो नइ लागे। कोटवारिन? हाँ? का हो गे? नोनी लाने हो? का कहे? नोनी लाए हस का कहत? कइसे गोठियाथस कोटवारिन? नोनी मन ला तुमन ले गे कल के। ए दई, सरपंच ला पूछ तो। वो तो दिन में घर में हे, नोनी ला तो तुमन ले गे हो कल के। ए दई। कइसे ये वो, आई? कइसे का? नोनी ला तो नइ लाए हन कहत हे। करम फाट गे रे। नोनी ला नइ लाए। कइसे करबो? राजू। चल जाबो दूनों चल। ए सरपंच। का हो गे जी? नोनी ला नइ लाने हो? अरे तुमन ले रहो, तुमन सुताए हो, तुमन जाने हो जी। मौका में रथिया के लाने हो तो। हाँ, ते कइसे उसने उसने बात करथस जी? नइ हे नोनी, हमरो संग में नइ हे, नइ हे सरपंच। ए, उसने नइ कहा भाई, ओहर मोर अभी अभी 2-3 दिन होत हे, मोर दिल के टुकड़ा हे यार, उसने कइसे कहत हो तुमन? ते तो 2-3 दिन होए हे भेंटे हे, हमन तो जनमे से ततकी दिन ले खेलात हन नी वो। तो ओहर कहाँ जाही, ओहर का नानुकुन लइका हर? चल, दू चार झन ला पूछ देखबो उसने। पूछो ना, पूछ, चल, जाओ, चल। पूछ के देखो। चल, चल, चल। चल, चल, हिनारे, हमन हम पूछ के आबो रे। चल वो। देखे दादा मोर लइका ला। हमन नोनी ला देखे हो वो। आओ, सूत जा ना। देखे के। ए, मुमा, टुवाल वाला, ते देखे हस? हमन नोनी ला देखे हो। आए? देख तो कोटवारी, एक तो कब तक मुमा लइका पाए। अब काय करबो? हमन नइ देखे हो। चल, हमन पूछ लेते। ए, हमन चिटपट नइ करत हे रे। बताओ ना वो। मोर लइका ला तुमन देखे हो? ए कोटवार। ओए। आ तो बाबू। ये मोर लइका ला जाने से देखे, देखे से कोनो लेत रहिन। ओ नाम मन ला बता दे। इनो पूछ सारे कोटवार। ए। ये कोनो ना जाने से। ओए। एक का तो का? आ देख कोटवार। एक कहाँ ला रे बेटा? देख, ओ नाम मन ला जाने से का ना कहत रही जानत हे। दू झन आ रहिन ढुड़ू बोकरा मन कहत रही। ढुड़ू बोकरा आ रही थी तुझे। आ तो तई, आ तो। नहीं जानो तू। मनन रे। देखो तो यार। देख तो। दू झन ओकरो भी भाई हे रे। उज्जर होय रही सही लागत हे। कोन तो? हमर तो, मोर तो दुश्मन हो नहीं हे। उज ओकरे भाई दू झन हे, उज मन होय रही। उज बेटा मन ढुड़ू बोकरा सही दिखथे रे। हाँ, तो चल जाबो। हैं? जाबो, चल तो, चल तो, जान। चल। मैं चल जाबो। चलो। ए, ए, सरपंचरा, मोर हथियार ला धरन दे। हैं? वो बेटा मन लीन होई कले मैं पूछहूँ। चल बेटा। रहा, रहा, तुमन इकरा खड़े रहो, मैं प्यार से पूछता हूँ। सुन। देख तो, हाँ। लइका के मामला हे, थोड़ा शांति हिसाब से, हाँ। देख, तोर साढ़ू ला ओती ले, चाहा पानी पिला। किसे नीच बैठा था साढ़ू कोही करा? बसंती। काय सरपंच? कइसे हो, बने बने? हाँ, बनेच हन, हमला का होही? तुमन ला का होही वो? ठाड़ जवान दू ठन ढुड़ू बोकरा सही भाई मन हे अउ। ता, एक बात बोलंव? बोल ना। अब काला लुकांव? बताथंव। बता। मोर लइका ला लाने हस? तोर लइका ला? हव। मैं तोर लइका ला काबर लाहूं? लाने हस ना? नहीं लाए हों। अरे, मोर सीसी कैमरा में, जो हमर घर में सीसी कैमरा हे ना, ओमे कैद हे, तोर भाई मन लाने हे। अब मैं देखे हों। त मोर भाई मन लाए होही, हाँ, मैं का करिहूं ओला? अरे, तोर भाई मन लाए हे, त तोर भाई मन करा हस ना, त ते लाने हस ना? नहीं लाए हों, बोले ना। अरे, ते लाने हस, मोर लइका ला दे दे। एक बार बोलथों सरपंच, बार बार नहीं बोलों मैं, नहीं लाए हों, मतलब नहीं लाए हों। लइका ला लान के फेर ऊंचा शब्द में बात करत हस मोर करा, हैं? हाँ, लाए हों, का करबे? लाए हों। का करबे? का करबे? लाए हों। मोर लइका ला लान के का करबे? मोर लइका दे दे, चल। दोबारा ते फिर हाथ उठाएस ना सरपंच। तो तीसरा बार भी ले ले। चल, मोर अब देख। ए भैया, बच्ची लेके आओ। हफ्ता तो रहेगा थे। हाँ बहिना, बताओ। ए सरपंच। अरे मोर लइका ले दे, कोटवार लइका। ए, ए। अगर ओला छुए कोशिश करहे ना, तुरंत गोली मार दिहूं, बता देथों। नहीं, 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 गोली मत मार। मारो। मत मार। ए, ए, तोर से काम नहीं हे, उठ। उठ बोले ना, उठ, उठ। ए, दुरिहा में खड़े रह, चल। ए सरपंच। हाँ। मैं तोला का बोले रहें? का बोले रहे? खून के आंसू रुलाहूं करके बोले रहें? हाँ। अब देख तोला मैं खून के आंसू रुलात हों। अब बतात हों तोला, तोला लइका चाहिए कि नहीं चाहिए? लइका चाहिए। चाहिए? हाँ। तो मोर चार ठो शर्त हे, पूरा करबे? हाँ, करहूँ। तो लइका दूहूँ। ठीक हे, मैं करहूँ। करबे? हाँ। चल वादा कर। वादा हे। चल ठीक हे। चाबुक उठा। ए कोटवार। ओए। एती आ। ए सरपंच। हाँ। मार कोटवार ला चाबुक। अरे, ये का गलती करिस हे, मार? का गलती करे हे? हाँ। सबसे बड़े गलती करे हे। अगर रायपुर में झूठ नहीं बोले रहतिस, तो आज ये दिन ला देखना नहीं पड़तिस। अउ मैं तोला बोले रहें ना, खून के आंसू रुलाहूं करके, जब एला ते मारबे, तो दर्द तोला होही। काबर ये तोर बचपन के दोस्त हे ना, चल मार चाबुक, अगर नहीं मारबे, तो तोर लइका मार दूहूं मैं। मारहूं, मारहूं। चल मार। कोटवार भाई, माफ करबे, लइका के मारेच बर परही। तोर एक दिन के मंद पिए के चक्कर में आज हमर जम्मो के जिंदगी हर पिसात हे। सच बात हे कोटवार, मंद पी के मैं बहुत बड़ा गलती कर दे हूँ। मार खा, मार खा गई ना, हमर करा कछु चारा नहीं हे। जो नहीं के नहीं रोबे कोटवार। मारबे ते हर नीचे नहीं। धीरे धीरे मारिहूं जान के ही, गुचे रबे रे। अरे। ए सरपंच। आय? मोला कइसे चाबुक मारे, तन तन के खींच खींच के मारे रहे, अउ अभी कइसे हुल्लू हुल्लू ढीलत हस? जइसने जानत हों, ओसने मारत हों वो। नहीं जानत हस ना मारे बर? हाँ। तो मैं तोला सिखात हों, सीख ले मारा कइसे जाथे चाबुक। ले तो। कोटवार, मैं तोला बोले रहें ना, तोला पहली देखहूं करके, अभी तोला देखत हों, देखबे। देखो, भगवान तोर आँखी ला बनाए हे, नहीं देखबे का? ए भगो! अरे! बस बहिना, बस। अइसे चाबुक मारा जाथे, आवाज कइसे आइस देखे? दूसरी शर्त बोलो। दूसरा शर्त बोलो? हाँ। ए कोटवार, चाबुक उठा। हाँ, उसने नहीं कहता हो। अबे कोटवार, इतना हिम्मत हो गया रे हरामखोर। बंदूक मार दूं। साले। मेरा बहने अगर ऑर्डर देगा ना, साला खोखला कर दूंगा हरामखोर। रुक जाओ भैया, रुक जाओ, अभी इसको और मजा बताना है। तू मेरे बहन का हाथ उठाएगा? चाबुक उठा। चल उठा, चल। इला मारहूं। ए! पिस्तौल देख रहा हूँ ना? ए कोटवारी, एती आ। मार चाबुक। ओला काबर मारे हो? का बोलत रहिस मोला? चियास मसक दूँ कहत रहिस का तो? कइसे गोठवारिन? चियास मसक देबे ना? गलती हो गे बहिनी। कोन हे बुड़गी बुलट? कोई ह नो हे। चल, मैं हूँ बुड़गी बुलट, बोल। मैं हूँ बुड़गी बुलट। आज के बाद ते मोला पहचान डरे ना? हाँ। ए कोटवार, लगा चाबुक। ये मोर से ना उल्टा बात करिस हे, ओकर नाम से एला सजा मिलना चाहिए। कोटवारिन। हाँ। देखे रे, लबलबी डौकी। केहे ला मानथस कछु ला? काय करूँ वो? अरे, कहे तो पानी दाई। चुपे रह रे, चुपे रह रे, कहे तो बुड़गी बुलेट, फल्ली, टिटकी, टोली, कह के तो बिगाड़े हो। हाँ वो। आई। तेती कर मैं टोली ने कह दे। मैं का जानों दाई, अइसने डौकी मार खवाही कह के। तो ये दे टोली हर सुधार सिंह भेजे हे तोर बर। धीरे मारबे। हाँ, थोर थोर मारबे हैं। अरे थोर मार हो रे। ए दाई, धीरे मारना। धीरे मारो तो। हम, ए दाई। ए कोटवार, ओए। तहूँ चाबुक मारे नहीं आथे, तहूँ सीख ले। ए, हो गए, हो। दे दे। हाँ, तो आप लइका ना दाव, दाव रे साला। ए! ए कोटवार। हाँ ना। एती चल। अभी कहाँ बाकी है अभी? सब ला बंदूक मार दूँ, फिर बता देता हूँ। हो गे ना, वो कतक मारबे। ए मोला बुड़गी बुलट काबर कहे? कोन टोनही हे? का पारे वो? टोनही कोन हे तेला बता। टोनही कोन हे? मैं हूँ, मैं। ये दाई। हो गे ना, कतक मारबे दाई, पीरा मारत हे। तोर खून के आंसू निकालहूं अभी, समझे? तीसरा शर्त मोर हे, खून के आंसू निकालहूं तोर। अच्छा। एती चल, तोर खून के आंसू कइसे निकलही, देखत रह। नहीं मारो, यार, का कर रहे हो? खून के आंसू निकलिस कि नहीं? नहीं निकलिस हे, अभी निकलही। चौथा शर्त में चल, पहले वादा कर, पूरा करबे, पूरा करबे ना? चल ठीक हे। ध्यान से सुन, अउ वादा से मुकरबे मत। चल, तोर सरपंचिन के गला दबा के जान सहित मार। ये कैसे कहा सकते हैं? अरे, एक जीवन के बदला में एक जीवन नहीं ले वो, जो करना है मोला कर। ते अगर रायपुर में झूठ नहीं बोले रहिते, तो ये दिन तोला देखना नहीं पड़तिस सरपंच। तो ठीक है, मैं झूठ बोला, लेकिन मोला सजा देते, तो लइका वेला का बोल दे? तोला तो सजा देत हों, तोला देत हों सजा, सजा तोला मिलत हे। एला कोई ला सजा नहीं मिले, सजा तोला मिलत हे। ए बसंती, देख तो, भले ला निकाल दे कबे तो निकाल दिही वो, लेकिन बिचारी के काबर जान ला लेगही। ते गलती करे, ओकरे सजा मिलत हे ला, समझे? हे भगवान। तोर गलती एहसास होथे कि नहीं होथे? तो एको कनी जी हर नहीं दुखाथे वो। मोर जी नहीं दुखे। ते कैसे औरत हस बसंती? मैं कैसनो हों, मैं अपन जानथों मैं कैसे हों तेला। मैं तोला बोलत हों, ओला दे कर, या तो फिर तोला एकर मार दूँ मैं। हे भगवान, आज मैं गलती नहीं करे रहते, ऐसने दारू मंद महुआ पी के ऐश आराम के जिंदगी, घमंड के जिंदगी नहीं होय रहतिस, तो आज ये दिन मोला देखना नहीं पड़ रहतिस। देख तो आज कहाँ ले कहाँ आन के मोला खड़ा कर दिस। लइका के जीवन ला देखो तो ये मरही, एकर जीवन ला देखो तो वो मरही। कैसे करूं भगवान, कैसे करूं? सब तोर गलती के नतीजा हे सरपंच, सब तोर गलती के नतीजा हे। ए कोटवार, ओए। सुनत हस भाई? ये अंगाना। ते मोर सबो सुख दुख ले लेके, छोट बचपन ले लेके अतका दिन तक सब में साथ दे हस। हाँ। आज आखिरी बार तोला पूछत हूँ। वाह, संसार भर के गलती ला कर डारे, आप ए बिचारी के जान ला घलो लेबे तो मोला पूछ के तहां पापी मैं बनहूँ। अरे यार, हर गलती तो कर डारे हों, फिर भी तोला पूछत हों यार, अगर एकर जान ला लूहूँ तो बच्चा ला दिही कहत, कैसे करूँ यार? ले तो आप कैसे करबे? एला मारबे कि वो लइका के जान ला लेबे? का करूँ, मोला एकदम मोर मूड खराब हो जात यार। ते जल्दी करो, मोर पास टाइम नहीं है, मोला रायपुर निकलना है। सुनत हस तो, ए चल मोला बुद्धि ला बता। एक काम कर। कइसे काम जी? हमर कोटवार अउ कोटवारिन कहत हे। हाँ। आज के बाद तो बिचारी ला कहूँ नहीं भेंटे, मर तो जही। हाँ। तेकर ले हमन चारों कोई एके में बातचीत होबो कके कहि देही। तहन मैं मार दिहूँ कबे जा। आघू ला ते बनाबे तो। तहन मैं बुद्धि बना ए भाई। कछु नहीं कछु सोचा थोले तो। सुनत हस बसंती? हाँ, बता। ओला तो मारे बर मार देहूँ। हाँ। अब कभी बात करन नहीं सकूँ। हाँ। तो आखिरी बात, बस एक बार बात करना चाहत हूँ। अच्छा। आपसी में। आपसी में? हाँ। आपसी में वइसे कइसे मैं बात करन दूँ? तो ठीक है, तो कोनो ला भेज ना। तोला हमर ऊपर विश्वास नहीं है, तो ते चल भले संग में। नहीं, नहीं, मैं संग में नहीं जाऊँ। एक झन मोर भाई जाही संग में। हाँ, भेज दे भले। ए छोटे भैया। हमर घर गो ते वो। ये लोग क्या क्या बात करेंगे आपसी में, जाओ सुन के आना और मेरे को अच्छी तरीके से बताना, ठीक है? जाओ। हेलो। आवा, आवा। हाँ, बात ला सुना। सुने तो गा। सत ला, हाँ। सत, सत ला सत बताबे भैया। सत नहीं कबे भाई, सत ला सत कबे। ठीक है ना? तोर पाँव परत हूँ। ठीक है। बहना। हाँ। मार देंगे बोले हैं वो लोग। मार देंगे बोले हैं ना? हाँ। चलो फिर ठीक है। चल सरपंच, लेट मत कर, मोर पास टाइम नहीं है। ठीक है। अउ सुन, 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 एला मारे के बाद में ना, लइका ल तोला दूध महू ला भी अपनाना पड़ही। चल ठीक है, ठीक है। हाँ। सरपंचिन। हाँ जी। अब का बताऊं, ज्यादा शॉर्ट में बोलत हूँ, लइका के खातिर तोला मारना पड़त है, मोला माफ करबे। कोई दिक्कत नहीं जी। चल ठीक है। जब मोर मरे ले लइका दे दी। ज्यादा बात करे के समय नहीं है, काबर लइका के सवाल है, ठीक है? कोई दिक्कत नहीं है जी। ए बसंती। हाँ? ते जइसने कहे रहे, तइसने कर दे रे। देख, मोर सरपंचिन ला मार दे, अब तो मोर लइका ला दे दे। मार दे के कहिबे त मैं विश्वास कर लिहां। तो का करबे, तेला कर ले ना। का टेस्ट करना है, ते कर ले। हाँ, ये बात, टेस्ट करना है मोला। ए छोटे भैया, अच्छी से अच्छी तरीके से चेक करके आओ, अगर नहीं मरी होगी ना तो और गला को दबा देना, ठीक है? जाओ। Hello, hello. Hello. बहना। हाँ। मर गई। मर गई ना? हाँ। अच्छी से चेक करे हो ना? हाँ, ठीक से चेक किया हूँ। बड़े वाले भैया। बताओ। देखो, मैं जैसी बोली हूँ ना, पूरे मेरे काम को किए हैं। ये तो है। तो अब ना, बच्चे को अब दे देते हैं भैया। ठीक है, तुम जैसे चाहोगे वैसे करो। दो हमर नोनी। सब्र कर, सब्र कर, सब्र कर, सब्र के फल मीठा होथे, समझे? दे जा, मैं भी जुबान से नहीं मुकरा। लो भैया, दे देते हैं। ले सरपंच, तोर लइका ला पा अउ महू ला अपना। अरे, मोर लइका रे। हाँ। हेलो। बहना। हाँ। हम दोनों भाई अब रायपुर निकलते हैं, तुम तो अब यहीं रहोगे ना? हाँ, हाँ, निकलो भैया, निकलो, मेरा काम हो गया। अरे छोटे, चल थोड़ा रायपुर चलेंगे यार। ए सरपंच, या। तोर बड़सारा मन घर भागबो कहत हे। मैं राखी मोर बड़सारा मन हे, सारा बड़सारा मन बड़ दिन ले आए हैं। पहुना राख ले आज भी। बसंती। हाँ? हाँ, सारा बड़सारा सुनो तो, मोर लइका ला बड़ दिन ले मस्त सुंदर से राखे रहो, अउ बड़ दिन ले घलो आए हो, तो हमर गौली में, गंवई गांव में कइसने मस्त खाना पीना खवाथे सगा ला, आप मन ला देखाबो, मस्त खाना वाना, तो खाना खवा के भेजबो। तो ठीक है ना भैया, खाना वाना खा के जाना करके बोल रहे हैं, तो खाना खा लेना, उसके बाद में चली जाना। बन जाही तो। कोटवार, ओए। बात थोड़ा करो ना। तो सुनो ना। हाँ? तो चलो, आगी गा बारो। अरे, मैं खाना बनाए बर अभी सीखे तक नहीं हूँ, तो कैसे मैं आगी बारहूँ? ए, तहाँ ले तो भूखन मर जाबो, पहुना रही। ओ, कोतवालिन ला बोल, कोतवालिन ला। ए, कोटवारिन के हाथ के नी खान। का बा? ओकर हाथ के खा खा के मैं किसे सुखात हों, तेला नी देखत हो। त खाना कोन बनाही? महू ला नहीं आए खाना बनाए बर जाने। ओ, तुहर डढ़ियारा भैया नहीं बनाए। ए, हम लोग ढाबा में खाते हैं, बड़ा बड़ा ढाबा में। साला हो, बड़े बड़े ढाबा ला खा के पाँचों दाव ने रे। ए कोटवार, तिही मन लाने ना। मैं बनाहूँ? हाँ? महूँ, अतका झन के खाना पीना ला हमन कइसे बनाबो? मैं तो एक ठन बुद्धि कथंव, वो मानहू त। कइसे? कि आज भर बर एको ठन नौकरानी भी बला लेतेन, का कथंव? नौकरानी? हाँ, ठीक तो बोलेस। वो नौकरानी ला ना, फिर सब दिन बर मैं रख लूहूँ। सब दिन बर राखियो। हाँ, खाना वाना बनाही, मोला नइ चाहथे ना खाना बनाए बर। हाँ, हाँ, हाँ। तो एक काम कर, जा गाँव में जा, अच्छे वाला नौकरानी ठो लेके आबे। खोजे के का दुकाल वो आजकल नौकरानी। जतना पैसा बोलही, ओतना पैसा दूहूँ मैं महीना में। देखे सरपंच। कइसे? आप नौकरानी ला बलाव कहिस नहीं। बलाव नौकरानी ला। बला, बला, बला। स्पेशल रे भैया, दार रांध दिस के लिए खा बला, मैं मुहटा में खड़े हूँ। अरे भैया। अरे, ये तो जिंदा है यार। जिंदा है। अरे छोटे, कैसे चेक किया था यार? अरे छोटे वाले भैया, अच्छी से चेक करना करके मैं बोली थी, कैसे चेक किया? वो तो जिंदा है। अच्छा तरीका से मैं चेक किया था। तो वो मरी कैसे नहीं, जिंदा कैसे हो गए? जब भगवान जिंदा कर दिया तो हम कौन होता है? भगवान कैसे तुरंत आके जिंदा कर देगी उसको? तुम बहुत गद्दार करते हो ना दोनों को ही। गद्दार तुम क्यों हो? भैया, बेसी बात करे ना। अपना भाई को छोड़ रहे हो, अपने बहना को छोड़ रहे हो ना। बहुत दूर तक बिगड़ जाएगा। अच्छा। आओ। तू बिगाड़े हमरा? आओ। क्या कर लेगा हमारा, क्या कर लेगा? क्या कर लेगा? हाँ? क्या करूंगा तो पता चलेगा। अरे तेरे को ना रायपुर जाना, रायपुर आना उसको। अच्छा। हाँ। ए कोटवार, तेरे को तो बाद में देखूंगा रे। क्या? गांव का कोटवारों का सरपंच का साथ दे रहा हूँ, गलत काम दे रहा है तू। साले तेरे को अचार बोलेंगे रे। हाँ। तुम लोग सब गद्दार हो, सब बेईमान हो, सब हैवान हो, तुम झूठ बोलते हो। देखत हस? ये दोनों कोई बेईमान हैं। बेईमान क्या है? तू हमन काला झूठ बोले? ए, हमन काला झूठ बोले? तुमन झूठ बोले, ते भी झूठ बोले हस, ये भी झूठ बोले हे, वो भी झूठ बोले हे। हमन काला झूठ बोले हन? हमन तो झूठ बोलथन, तुमन दोनों भाई बहनी दूध के धुले हो। हाँ, ये काला झूठ बोले हन, हमन बता दो। अखंडी कोटवार। ए, रातो, एक बात बता, एमन दोनों का हे? ये दोनों, ये रावण है। ए, छोटे। ए, अच्छा। नीचे। ये कौन है? ये शूर्पणखा है। तेरे को देखूंगा। क्या देखेगा मेरे को? नहीं देख रहा है क्या? रायपुर जाना तो देखूंगा मैं। यहाँ देख ले, उसका बाद जाऊंगा मैं। अरे कब नहीं आओगे रायपुर, उस समय देखूंगा तेरे को। एहर कौन है? ये राम भगवान है। अबे बिचारी कौन है? सीता माता है। अउ तैं कौन हस? मैं विभीषण हूँ। हाँ, मैं कौन हूँ? हनुमान जी है। हाँ। जाओ उठाओ गदा, ठोको उन दोनों को। कौन हनुमान है? ये पागल है साला, कुत्ता है। साला पागल कथे, मैं पागल होके देखाऊं का? ए कोटवार, सोच समझ के हाथ उठा मोर भैया ला, समझे? ठीक कहथे, ओकर भैया ला सोच समझ के उठा। हाँ, पहली तोर सुवारी ला उठाथों। मोला हाथ लगा के पहली सोच ले। ते भारी होशियारी मारत हस, हमर लइका ला मरवाबे रे छोकरी। देख, मैं मूड अगर टेंशन हो गया ना, तो तेरे को क्या क्या हाल कर दूंगा। मेरे बहन को हाथ मत लगाना, समझे? तोर टेंशन होही, कतक अच्छा। कतक टेंशन वाला हस बे। ठीक है, मारना है, मार ले। साले, रास्ता में कब तेरे को नहीं भेटूंगा रे साले। किसे करेगा, किसे करेगा? बनारस से मेरे दोस्तों लोग को बुलाऊंगा। हाँ। ट्रक चलाते हैं यहीं पर बसना रोड में, समझे? साला नंबर दे दूंगा तेरा, तब ढेस के भाग जाएंगे तेरे को। मेरे को तो पीछू ढेसवाएगा रे। हाँ। लेकिन मैं तो अभी तेरे को चितरी चितरी कर दूंगा रे। अच्छा। ठीक है, मारो ना भैया। मार ले। साला कब नहीं आओगा मेरे हाथ में, देख, उतना समय पता चलेगा, समझे? साले बेईमान, हम तेरे को बोले, तेरे बहनी के साथ शादी करेगा सरपंच, रीति रिवाज के साथ ईमानदारी से लेगा कहे, तो तू क्या बोला बे? क्या बोला? नहीं, मेरे बहनी को लाओगे तो एक खोखा पैसा लागेगा। साला बहनी में अबे, पैसा अभी तक जमा करके रखा हूँ मेरे बहन के नाम में, समझे? पैसा में मामूली ऐसे गुंडा नहीं हूँ, मेरे पास पैसा कमी नहीं है। तो तेरे पास काम धंधा नहीं है, तेरे बहनियों को नचाता है। अरे, इसमें ज्यादा फायदा मिलता था ना ऑर्केस्ट्रा में, उस लिए से हम काम किए थे। अच्छा। हाँ। मैं गलत काम नहीं किया हूँ, मेरा बहन का बंतू बनाया हूँ, पैसा सभी जमा करके रखा हूँ। उसी ने पहले बोला है कि ऑर्केस्ट्रा चालू करेंगे करके। तू पहली रे छोकरी। ले, हमारे वो नानचुक लइका को मारेगा रे। मारे हैं लइका को, हम मारे हैं? सही सलामत दे हैं बच्चा को हम लोग। और अभी तुम्हारे कहे के कहे नहीं मानते तो हमारे लइका को तो मार देते तुम लोग। अच्छा। लइका में भी दया धरम नहीं है, तुम लोग मनसे नहीं हो बे। ए, ज्यादा नहीं गोठिया रे कोटवार। ठीक है, पहलवान। धर, धर। हेलो। इधर आके चलो। बरसारा। क्या कहूँ मैं अभी रातो रातो तुम दोनों का। तोर भांचा ला मारत रहे रे, पापी, पापिष्टो। चला, भांचा ला मारत हे, भांचा ला मारत हे। अरे सरपंच, मेरे बहन को अगर ठीक से तुम रखता ना, तो इतना झमेला नहीं होता। का झमेला? तेरा भी गलत है। ए साला पापिष्टो जो कोला कोला पापी। ठीक है। हाँ, जितना मानना है मान ले। एक कनिक खड़े हो। हेलो। माफ कर देना सरपंच। Come here dear. खून के आंसू रुलाहूं कहत रही। ए सरपंच। हैं? राखे रबे, आज भौजी करबो, मैं मोरोहे ला लेके आत हूँ। जा जल्दी आ। कैसे वो? माफ कर देना सरपंच। डौका ला खून के आंसू रुलात, कैसे ते औरत अस रे? अपन के लइका ला ते। बाजा के साथ, बाजा बंद करवात हूँ, मैं चालू करवात हूँ। तोर माया मा ओ जादू है, तोर माया मा ओ जादू है। रुक जावा। कैसे? माफ कर दे सरपंच। तेरे को मैं खून के आंसू रुलाऊंगा। तोरे माया मा ओ। ए, कोटवारी। हाँ, सरपंच। आवा त बुहासिन। हाँ। आवेला एको का धरो तू हूँ। हाँ। हाँ, देखो, जानथो के ले। कैसे वो? गलती हो गे कोटवारिन, माफ कर देना। गलती हो गे? हाँ। कैसे? आई? ओतका समय का बोलत रहे, बोलत ही? आई? कैसे? मैं हा टोनी ना, मैं हा बुड़की बोलत हूँ, ते हा रास, ओ ते हा रास, ते हा रास। जाने? आई? गलती हो गे कोटवारिन। कैमरामैन, फोकस करना इधर। फूलमती, फूलमती। फूलमती, फूलमती, तोला कैसे लागथे? फूलमती, फूलमती, तोला कैसे लागथे? लाज लागथे। कैसे तोला में मोला दर्द लागथे। फूलमती, फूलमती, तोला कैसे लागथे? फूलमती, फूलमती, तोला कैसे लागथे? कैसे तोला में मोला दर्द लागथे? कैसे तोला में मोला दर्द लागथे? सरपंच जी, ए सरपंच जी, कहाँ भागे? बहिनी, हमर तो गुनेगार कम हे, तोर ज्यादा हे गुनेगारी, पापनी न, समझे? रात भर ये झगड़ा करवाए हे। कोटवारी, हाँ? पापी नहीं होय, पापिष्टो हे रे। तार बहिनी, अब लइका ल मोला दे, अब ये पापनीन के ना जम्मो चर्बी ल उतार। कैसे? तो मोर पूरा घर ला उजाड़ दे रहे। माफ कर देना सरपंच जी, मोर से गलती हो गे वो। अगर सरपंच हर ऐसी पहले ले झूठ नहीं बोले रहतिस ना, तो तहूँ ले ये दिन देखना नहीं पड़तिस, ना महूँ ले ये दिन देखना नहीं पड़तिस। गलती तो उही मन करिन हे। आज गलती होता है, अगर शुरू अपना लेते, तो ये दिन देखे ल पड़तिस। आँखी नहीं दिखाना। मोला ये मन झूठ बोल के लइन हे ना, ओके नाम से ये दिन ला देखना पड़िस जाने। मोर एमा कोई गलती नहीं हे। मैं तो लइका ला मारना नहीं चाहत रहे हूँ। तोर दिल, दिल, अरे, कसाई दिल के है। मैं अगर मारना चाहते हों तो लइका ला कब के मार देते हों। मैं हर ओला ना दूध पिला पिला के रखे रहे हूँ बहिनी, सच में मैं हर ओला मारना नहीं चाहत रहे हूँ। लइका भगवान स्वरूप होथे, महू ला पता हे, लेकिन मैं ओला मारे नहीं रहिते हूँ। मैं का तोला माफ करूँ, जो बैठे पब्लिक, भैया दीदी, अपने मन तोला माफ करही, मैं तो तोला का माफ करहूं। जा, गिड़गिड़ाए मन करा, अगर तोला माफ दे दिही त। ठीक हे। हे दाई ददा। घुटना में मड़िया। ठीक हे। मोर दाई ददा, मोर भाई बहिनी मन से मैं निवेदन करत हंव, मैं जइसे गलती करेंव तो करेंव, आप मन अइसे गलती मत करहू, न कोनो ल करन दुहू। हो सकही तो अपन छोटे से बच्चा समझ के मोला माफी दुहू, मोला माफ करहू। किसे दाई ददा हो, एला माफ करबो कि पूरा साफ करबो? साफ करबो। दाई ददा हो, गलती के शुरुआत तो मोर करा ले हे। हाँ। गलती के शुरुआत मोर करा ले। मैं मंद मउहा नहीं पीते, अइसने नहीं होतिस। सुनत हो दाई ददा, गलती मोर, सबसे पहले गलती मोर हे, अइसने। अउ कोनो अइसने सरपंच झन बनाओ, अइसने दारू मंद मउहा घर में पिए ले भी होथे। दाई ददा हो, हो सकत हे तो मोला माफ कर दिहो, अपन के लइका समझ के। अइसने गलती दोबारा कभी नहीं। दाई ददा हो, सरपंच ला किसे करबो, गाँव ले निकाल देबो कि रहन देबो? रहन देबो। फेर एको ठन लानही तहाँ ले फेर इसने महाभारत नहीं होय। अउ ते बे, साले बुड़गा कोलिहा, इधर आ। हाँ, बताओ। तुम कब बासी मांगोगे बे? तुम भी दोषीदार हो, तुम भी माफी मांगो, मैं भी मांगता हूँ। पहली मांग तो। हे दाई ददा हो, मैं आज से ऐसा काम नहीं करूंगा। मैं कुछ दुकान खोलूंगा, बॉयलर बेचूंगा। कि और तेरे बहनी मन को नचवाएगा। चलो, एक मुर्गा जरूर फ्री में दूंगा। हाँ, हाँ। शाबाश। तो दाई ददा, एला मैं नहीं धरंव बाबा रे। दाई ददा मन से मोरो निवेदन हे, इसने गलती कोनो झन करिहो। गलती कहे ले का, मतवार आदमी के संग झन दिहो। सरपंच मंद पीस, ओकर संग में रायपुर गए, ओकर चक्कर में महू फंस गए। अउ महू एक ढोका पी डारे रहे। कहाँ चलही रे कहे, मैं का जानों निकाल दिही मारपीट के घर ले कके। त इसने मतवार ला रोके के कोशिश करिहो। अउ ज्यादा करके भैया मन से निवेदन हे, मंद मउहा नी पीहो, रद्दी पानी ला पी के अपने घर में कली कलंक ला लानत हन। सोचे पैसा बर्बाद हे, घर बर्बाद हे, मंद मउहा ला घलो झन छूहो। त हमर से जोन भी छोटे बड़े भूल होय होही, दाई दीदी भैया बहिनी मन से सब्बो से हाथ जोड़ के निवेदन हे, हमन ला नान नान लइका समझ के माफ कर देहू गा। अतक में हम सबो से हाथ जोड़ के निवेदन हे, ये ठीक ले हमर मन के कहानी समाप्त होथे अउ आप मन ला मस्त मस्त गाना नाचा दिखाया जाही। बोलो दुर्गा मैया की जय, अम्बे मैया की जय।